बूढ़ा भी बहुत लड़कपन बता रहा बहुत कमी बा। हां हुआइल बा है हमारा के रिगावत अरे ऐसे को के हमारा का मतलब बा इनका बरोबर हमार लइका भइल बड़ा सदुगु तनको लजात नहीं खान के अभी हंता काका से गावते हैं तो के गाओ अपन इज्जत देख तनी लजा इज्जत दो हमरा के इज्जत पावो है जब नचनीवा जाके जब भाव करतलसियो तो तारा चुपचाप देखेलन ले लो पुदी तो ऐसे करतले हां बहुत तार गंदा रहंदा बुढ़ा अगर नचनीवा जाके ओए करतिया तो ऐसे करता रहा मुंह में ऐसा तारा ना चाहिए हमनी के नंबर पर हमनी के भाव कर तू वही जैसा लगल हो या तो लगे पुराना आइसक्रीम देखले बड़ा कौन गीत का भाई एगो पागल नचनिया कहां से ले ले बड़ा ई रे जी ई कह के नजरी सिद्धू भैया तो लगे बाछी छो जाता है प्राण छूटता बड़ अधिक बका तारा में ई रे जी नानी सब के बोलइबो ए बबुआ तू तने शांति बनावे यार ए आई चिटपटिया दू जना पड़ के बड़ा पाई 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 कोदर रहता मारी मारी नु इतना मौगा बड़ा से हाला के दूसरा कहने चुप रहलो हला मत अपने हाला कहने चुप रह अच्छा बबुआ पेटे में के मौग होवे कि बाद में मौग भइले रे पेटे में के मौग होवे कि एजा भइले हो एजा भइल साफ हित बड़ा तरह के मरलो पर तू नहीं खमानत बाकी लइका के दोस्त नहीं खे ए गांवों के दोस्त नहीं खे लइका के बापू के दोस्त नहीं खे ई तोरा माई के दोस्त बा माई के पूछ का है लइका जब पेट में रहले से त सुंदर औरत बाड़ी सो सेव फल अंगूर खियावल जाला मांस मछली जौन खा लार ना चुए बाकी कहो गो बनल होली से बिना पढ़ल लिखल उ कैसा आय हा इहे ले आवत तर तनी केकरा ना ले ले आवे लो तो केकरा खइले बड़ी त केकरा नियर सुण बानत रहे जा रे मर्द वो स्थिर बैठ सकले सिउठा लफावत नहीं है भले ऊपर से कूच के चोका बना दो करे होसता अभी हंसता उ जानता कि हमर ओरिजिनल रूप ना बतौले भसली डाला बैठ बाबा शांति से चार तबड़ पिटइल तब वकील ना आपका जूता समर है तो मन बो हां कहता हो चल इतना मौका बड़ा सा धारायो जैसा करावत में चलो भसली चलो जैसे हई बड़े बूढ़ा हमारा कौन हैंगा करतरा जबकि एकर प्रयोग मर्द के ना करे के हो हम तारा के बतावे में हम के करेला देहाती औरत झगड़ा करे हैं सब पढ़ल लिखल तोर भातारा हमारा कौर ताकेला तो कहीं के उहे तकेला तोर त हमरा पे आंख मारे एगो पिता औरत लो अंगुरी निकालेला आना त प्योर लइकाई के मौगा भेटनर मऊ पटक के 4 फाइट मार देला बा खोखबो करे है त मौगा है नहीं खोखे भलवा मार देला दिल्ली से भैया कहो त हर व्यवस्था करो त आ तू यही अंगुरी के प्रयोग का कर मर दे तार संगे त साल भर गादी तो हमरो के हाफ मौग बना देब तू कैसे मौगा हवा प्रणामो करे चिन्हा जाले सब कैसे अरे सब पंडित जी गोल लगिले कैसे कैसे बाबा बाबा गोल लगनी हो जय हो जय हो आ मौगा हवा कैसे गोल लगले सब जैसे तू बड़ा प्योर हंस हंस पंडित जी नु विप्रदेव गोल लगले पंडियो जी ऐसे जय हो ना कहीं है जय हो जय हो जय हो भीतर ले जाई हो बाड़े बबुआ मान गई नहीं साफ बहरी कदी भागस वो लोग के तिवारी जी बुझाता रूपरेखा से ओ बोला उतना स्वागत हो गए तब नहीं खा उठाता और चाहिए अब रहे दी काफी हो रहे दी कोनो बात ना तनको भरलाज होई तो मुड़ी ऊपर ना उठोई बाबा कि तू तो साफ ऊंचा को दल बुझाता कि चाहे ला तो मिल गई हाथ ना लो बैठल बा के चैन में बा ना केहू चाचा रहुओ कहता नहीं रहू तो उम्र हमनी के बाप के उम्र के बा साइकिल वाला चैन में नहीं खन बेचैन बड़े कि कहिया मोटरसाइकिल किना जाए कि पौडिल ना मारे के पड़ी मोटरसाइकिल वाला चैन में बड़े मोटरसाइकिल वाला बेचैन है कि कहिया बोलेरो किना जाए पूरा परिवार घूमती जा अब बोलेरो वाला बेचैन बाकी बड़ी गोचकी लागत है में एगो स्कॉर्पियो किना जाए तो सस्पेंशन वाला गुच गुच करी
गोचकी में पड़ी तो स्कॉर्पियो वाला बेचैन में कि एगो फॉर्च्यूनर किना जाए हाँ प्रखंड में नाम हो जाए फॉर्च्यूनर वाला बेचैन में कि 1.5 करोड़ के एगो आइल बा BMW कार ऊ किनाई तो जिला में नाम हो जाए अब BMW वाला बेचैन बड़े कि एगो हेलीकॉप्टर किना जाए छते पर से उड़ जाती तले बाछी छुआ दिए लो होगा में उड़ गईले गइले होगा वे हमार दादा मर गईले चाचा गइले हमार दादा बेईमानियों कोइले हुई अपना भाई लो से केकरा खाती केकरा खाती हमारा बाबा के धनी बनावे में हाँ हमार बाबू मर गईले गइले हमारा बाप के धनी बनावे में हाँ हमार बापू मर गईले गइले हमारा के धनी बनावे में हाँ अब नोचे चौथे खाती हमनिए के बचल बनी जा नोचे